समाकृतम् अस्मभ्यदत्तं वर्णस्य मन्यः वियन्ददाना हृदयेश शत्रवः पराजितासो अपनिलयन्ताम् संसृष्टं धनुभयं समाकृतम् अस्मभ्यदत्तां वर्णस्य मन्यः वियन्ददाना हृदयेश शत्रवः पराजितासो अपनिलयन्ताम् संसृष्टं धनुभयं समाकृतम् अस्मभ्यदत्तां वर्णस्य मन्यः वियन्ददाना हृदयेश शत्रवः पराजितासो अपनिलयन्ताम् धन्वनागा जिञ्जयेमा धन्वना तीव्रस्तमोदो जयेमा धनुस्तोरपकामां कृणोत धन्वना सर्वाः प्रतिशोचयेम शान्ता पृथिवी दिवमन्तरिक्षं दुर्नोऽध्रुवयन्नो अस्तु सर्वतः ॐ धन्वनागा चिन्तयेम धन्वना तीव्रस्तमोदो जयेम धनुस्तोरपकामां कृणोत धन्वना सर्वाः प्रतिशोचयेम शान्ता पृथिवी दिवमन्तरिक्षं दुर्नोऽध्रुवयन्नो अस्तु सर्वतः ॐ धन्वनागा चिन्तयेम धन्वना तीव्रस्तमोदो जयेम धनुस्तोरपकामां कृणोतु धन्वना सर्वाः प्रतिशोचयेम शान्ता पृथिवी दिवमन्तरिक्षं दुर्नोऽध्रुवयन्नो अस्तु सर्वतः।